कइसे? कहना बताओं का हे? ले ना बता। बतावंव? छम छम करती चली जाऊंगी। अच्छा। अरे छम छम करती आई हूँ, छम छम करती चली जाऊंगी। हाँ, हाँ। तुम जयमाला पहन कर, पकड़ कर तिराहे पे खड़े रहना, मैं तुम्हें राखी बांध कर चली जाऊंगी। अरे वाह, लेकिन सुन ना। का हे? तैं जब राखी बांधे के बात कहिथस ना, हाँ। तैं नूनखान वाले टूरा के दिल में अभी एक कहना हे वो। का कहना हे? एक बार ताली हो जाए भाई, जोरदार ताली चाहूंगा। इंखर कहना हे कि तैं इतना मया प्रीत ला गोठिया के, अपन मया प्रीत ला बांट के, अउ होत बिहनिया तैं छत्तीसगढ़ चल देबे। चल दूं। त माँ कसम नूनखान के टूरा तो रोवत रह जाही। लेकिन एक चीज तो तोला देना पड़ही। का? एक चीज तो तोला देना पड़ही। का चीज? देबे त बताहूं। बता ना। देबे त बताहूं। ले चल, ठीक हे, दे दूं। ये तो देख ले, ये टूरी दे बर तैयार हे, लेवइया तैयार हे। लेकिन सुन ना, का हे? एक चीज मांगत हे वो नूनखान वाले। होही त दे दूं, ले बोल। बेच के चीज हे, कोई जान। लेकिन सुन ना, एकर कहना का हे? का कहना हे? बता देंव? बता ना। कि आंचल की तरह लहराती हो, आंचल की तरह लहराती हो और सदियों से कमाल लगती हो। आंचल की तरह लहराती हो और सदियों से कमाल लगती हो, और जब घुमा घुमा मजा लेती हो ना, तो माँ कसम एक नंबर की माल लगती हो। लेकिन सुन ना, का हे? जब तैं जाए के बात कहिथस ना, हाँ। तैं नूनखान वाले का मांगथे जानथस? का मांगथे? कि जाने के लिए तुम जाओगे प्रियंका जी, हाँ। लेकिन दोबारा अंबर से चले आना। अच्छा। अरे जाने के लिए तुम जाओगे प्रियंका जी, हाँ। लेकिन दोबारा अंबर से चले आना। और जाने से पहले माँ कसम प्रियंका जी, अपना जियो वाला नंबर दे जाना। नंबर? अउ तोला? तोला नहीं, ये नूनखान वाले ला। कोन ला लेना हे नंबर? अरे भैया हो, भुला गेव। ओतका जुवाली तुमन मोला भौजी कहे रहेव। सुन ना। ले ना बता। एक ठन कहना हे। का कहना हे? बतावंव? ले ना बता। मोला कहिथस बदल जाथे कहिके। हाँ। तो संगवारी मन खुदे बदल जाथे। कइसे? बतावंव? ले ना बता। बतावंव जी? बतावंव? ताली होना चाहिए भाई, यही खुशी में जोरदार ताली भाई, ताली बनता है। बतावंव का? ले ना बता। चांदनी चांद करेगा तो इन सितारों का क्या होगा? अच्छा। गौर से सुनना। चांदनी चांद करेगा तो इन सितारों का क्या कहना? अगर मैं लड़की एक से मरूंगी तो इन हजारों का क्या कहना? लेकिन सुन ना, का हे? इन हजारन के बारे में मत सोच। का? का सोचबे जानथस? काला सोचूं? बता देंव? बता। पक्का? खास करके वो जतना झन इहाँ बिहाता हे ना, जतना झन शादीशुदा हे, तोरे मया पीरित ला सुन सुन के, हाँ। काबर कि दोनों तो आए होही, एक झन ए साइड बइठे होही, एक झन ए साइड बइठे होही, हाँ। दोनों झन आए होही देखे बर, हाँ। शादीशुदा के बड़ा मुश्किल हो गे हे। अच्छा। ता तोर से बने ते गोठियाथस ना, त ना तो ताली बजा सके खुल के, हाँ। ना तो हाथ ला ऊपर कर सके। हाँ। कहूँ धोखा मा हमर डौकी देख परिस, हाँ। त हमर घर मा पहुँचे के बाद का दशा होही कहिके, हाँ। उन जरा सा मुस्कुरा भी नहीं सके वो। कइसे? लेकिन मैं शादीशुदा वाले ला कहिथों, का? का जानथस? का? बतावंव? बता ना। एक बार ताली हो तब बताऊं, जोरदार ताली। शादीशुदाओं के लिए खास करके कि जो हुक्म देता है, जो हुक्म देता है वो इल्तिजा भी करता है, जो हुक्म देता है वो इल्तिजा भी करता है, और ये आसमां कभी झुका भी करता है। और इन हसीनों से दिल लगाने के लिए मत छोड़ना मेरे दोस्त, क्योंकि ऐसा जुल्म तो शादीशुदा भी करता है। अइसे? हाँ वो। तभे तो कहिथों। का कहिथस? बतावंव? ले ना बता।